कि बड़ा कुछ हो जे हमरा गांव में जाके तो रहम इनकर रोज के रोज नाटक इहे लागल रहत हुए ना कि तोरा आज नहीं के जाए के त काल नहीं के जाए के इनकर जहिया से आइल बानी तहिया से बाहर गोइल बना ना इहे बात के नौटंकी लगा के रखले रहता हम घर में हमरा कुछ हो जे उनका एक बार फोन करके बता देते कि हाँ हो हम जाता नहीं उनका राय सलाह नहीं कि हम लेबे खातिर फोन करत कि नहीं हमरा के भेजबा कि ना भेजबा लेवा बिछौना ध दी नहीं तो बाड़ी उ न कि इतना सुगर सागर बाड़ी की हमर मैं ले ओ बिछौना बर्बाद क के रख दी हम मैं बैग में सरिया ये हनी जा तने फोन करम फोन क के सड़ा के दिन निकलम तो सुबह में बोए तो बसो मिल जाई ना त रात हो जाई ना सामने बसो ना चल सन 2-3 बजे ले अभी 12 होत हुए कितना नहीं गर्मी होत हम तनी हम बड़ी फोनवा काहे नहीं खिलागत इनका बुझेबे ना करला कि कौना नेटवर्क में बिजी रहलन कि दिन रात नेटवर्क क्षेत्र से बाहर बुझेबे ना करला कि मोबाइल इनकर अपना पास रहेला कि To stop the spread of coronavirus disease. हेलो हाँ सुनी जी कान खोल के सुन ली हमारे एगो बात हम साफ साफ कहल चाहतानी काहे कानवा बंद बा हमारे। हाँ तो वही से कहला हनी कि अगर कान में तेल उल ना डाल हो तो डाल ली अगर मुर्चा उर्चा धइले होखी त बुझाइन लू वही डीजल और पेट्रोल डाल अपना काम में कान में भगवान करस कि तोरे कान में कुल डलात रहो। उ त पते चल जाई हम ऐसा खबर सुनाई ना कि जहां खाड़ बना ओजी के जमीने घसा के ना किनारा चल जाई बुझाइल नु ओजी के आसमान फाट के पूरा नीचे आ जाई ऐसा हम खबर सुनावे वाला बानी हमहू तौले बनी तो सुनाइबे कर तोरा और ज्यादा दिन नहीं के रहू हमरा बाहर रहे के रवा रही चाहे मत नहीं रह हम 2 बजे से जहिए से आईनी रवा तना की समझनी जी कि हां उ नया नचराइल बिया के कारण से हंसी बोली के कि ओकरा आगे पीछे बहु रवा 7 दिन के 8 दिन के बाद रवा चल गनी रवा दिमाग में तना क्यों कुछ बुझाइल काहे तोरा खातिर पूरा गांव के लइकन के घरे बुला दी कि तोरा मन हंसी मजाक करबी त मन लागल रही आ तोर दिल लागल रही। अरे बाप रे बाप कौना खातिर बाहर में जाके बसल बन 2 बरस ले हम नहीं जानत एको बार अपन मेरा रुकी याद नहीं आवा त कौना खातिर हम नहीं जानत रे रवा सुन ली कुछ हो जाए अब हम जाते नहीं अपन पैकिंग कर ले बनी हम अपन नैहर जाता नहीं नैहर जाता रे सब। हां हम नैहर जाता नहीं। अरे तोरा के कहत है ना रे हम और 15 दिन में आ जीबे के महीना के अंदर आ जीबो हम। अरे बाप रे बाप 15 या 20 महीना तो जैसे लागत है कि 15 या 20 मिनट कहता नहीं 15-20 मिनट माने रवा ऐसे 15 या 20 दिन ऐसे रवा बोल रहल बन जैसे लागत है कि 2 बरस ले तो रवा इहे कहत 2 बरस बिता दिहनी तू काहे जतिया उड़वा पे तू लाग आवाजिया फ्रेश नहीं खे अपने नेटवर्क पे चढ़ी ना अब होता। हां अब आवता बोल ली काहे तू जतिया लेवे पे पड़ल बड़ी तू बताऊ ना हम इज्जत लेता नहीं हमारा पर दुख बीता तो वो नहीं कोई देखत ना घर में दिन रात कल काम होत रहत हुए कितने ही से तोर मर छोड़ के चल गेल तो हई छोड़ के चल गेल हम कौना उठ बोले सुनी बताई ना जब रोगे नहीं कर रहती तो दूसरा कोई बार के बोल के चल जाई तो अब भैया पूछे नहीं की जा। अरे बाप रे भैया भौजी त आतना बड़ी जे नीमन न कि उतना हमार मने जानत हमार आत्मा जानत तो बुझाइल नु जितना हम जी खुश बानी उतना भगवान देखत होई हन तोरा नियन आदमी के भगवान देखे रे पापी आदमी के। हां त ठीक बा हम रखत नहीं हम ज्यादा बहस कर नहीं खींचा ठीक बा नु हम जा सुन पहले का कहतनी बोली तू अभी रह हम 1 महीना के अंदर 15 दिन के अंदर आ जाए हम अपना साथे ले जो काहे कभी तोरा आइला 2 साल भइल हमरो 2 साल भइल तो दिन भरी धराई तब तो तू जीविस रे दिन बारी धरावा चाहे मत धराओ हम जातन तो जातन हमरो से बतावे खातिर कोइला हनी कि हां हम जातनी राय सलाह ना लेबे खातिर हम कोइला हनी बुझाइल ना। हां तो तोर जोन माई तोर खेला खिलावत है तोरा के भड़कावत है ना तो अब की परियाई तुम करो आकी बाकी पूरा करब तू जो आ रवा के कर भड़कैले में रवा 2 बरस ले जाके बसल भाई रवा तो अपना माई बाबू के भड़कैले में दिन रात का तो हमर बाबू पैसा भेजेले बा हमार बचावा हई कइले बा बचावा तो कुल करते बउए जेकर नइखे करत ओकरा ना बुझात हुए तो जब तक जवानी बा तब तक कमा लेते नहीं बुढ़ापा। हां तो बुढ़ापा में आई बुझ गेले बुढ़ापे में बियाह बल्कि कइले रहती जवानी रह तब ले कमा लेते बुढ़ापा में चल लगती लठिया पर तब बियाह क के लेके आई रहती। अच्छा तू रख बानी तू। हां तो रखी हम जाता नहीं ठीक बा अभी तू जाइए मत हम आए वाला बानी। अच्छा तो ठीक बा हम कह देहनी ना ठीक बा तू अभी घर ही रही। अच्छा ठीक बा अथी बारा का माथा में घरे रहतानी करा कहला से ना हम घरे रहतानी सामान धइले कुछ छूटत नहीं के ना एक बार और चेक कर ली नहीं तो मोसा सिंगार के सामान सब कुछ धइले हनी कम से कम जाई तब हमहू 1-2 महीना रहब तब न अब आई रो ओ दिन जहिया हम रोत रही गोड़वा पर गिर के कि जी मत जाई जी
ओ दिन तो बड़ी माई बाबू के मुंह ए छोटकी रे चल यार पूरी बरका तर दिन एथो है मल दिन देखत कैसन बारे चल गोठा तोप दिया जाई। अरे करिए बिलाई कहां से रास्ता कटल सब तो बरसते में अरे चल ई कहां जताड़ी देखी रउआ तूफान आवा चाहे बारिश आवा चाहे 10 जंजर वालू रउआ जाई अपन टोपी ढापी हम चलम दी जा माने 10 दिन कोनो हिसाब होला ई कुल बात होला। तो रउआ जाई टोपी ना हमरा के जाई हमर ले अरे कहां ते चल है ना पहले ई बैग कहां लेके जताड़ी। देखी हम अपना नैहर जाते नहीं हमरा ज्यादा चप नहीं करे के सुन नजर बिना दिन भर धैले नहीं खे जाएगा। अरे तू इहे पतिया कॉलर रहती घर के परिवार ले त राय से ना दिन विदा करत रे राय से तुम 2 बरिस ले कहता बनी घर ले बधार ले के नहीं खे जाए कि उ 2 बरिस ले अपने गांव में अभी जाए के बना जले घर का आदमी दिन ना धरे तले भागे करे के सही सुन ले देख ली ना तो हम रउआ पाए बन ना तो घर के परिवार पाए जेकर पायल बने ओकर सम परमिशन ले ले घर परिवार में रहल नहीं कि ना सोचत ऐसे ना जताड़ी रहे के बात नहीं खे अगर रउआ हमार मती रहते ना तब रउआ भागल जइते अपना गांव में बुझाई ना हम तो चार भैया जीवानी के दिन राती आचर पकड़ ले पीछे पीछे दौड़ चले वाली केने बाड़ू हो हमारा के आगे पीछे बोल परिवार में बर विदाई होला है तगी कुछ अब मिठाई उठाई बनेला तब ना आदमी जाला ना जाए ना देखे बुनिया आगल ना तो मग दारू भिन जाई रउआ हमरा के जाई दी ए दादा देख हम के ढकेल दे ले जाए करे हमर त कुछ बुझाते नहीं खे आ कोई लिया त बढ़िया से विदाई हो बेटा हुआ बाहर बाड़न फेन हो ओकरा के फोन में बतियलन कि का कइलहन कि कॉल जो हमर त बुझाते नहीं खे दादा आ गोई लिया ना मर मिठाई ले ओकरा गांव के का कहिसन हमर त बुझाते नहीं खे दादा ओकरा गांव के ओकरा के थूक दिया सन देखा एजी के त थूकते आदमी बा कनिया बहुरिया रहल लिया पट देई कल गोलिया ओकरा बुझाता हमरा कुफुत भइल बाटे हैं का हम कहीं उलहई गुले तू हटाए के बड़ा खोआवे लागल बताव ए दादा हई बुझात के बिजली तड़पता ई कुल मल बारिश आवताटे हैं अब देखो यही बारिश में उ घर ले कल गोलिया हम का कहीं हमारा कौन दोस्त बा केहू कही कुछ ना यहाँ जे तो हम का कहब केहू पूछी तो हम इहे ना बतिया कहब कि गोलिया अपना मने आय अरे बाप घर के परिवार ऐसन होखेलन बोलाती भुजी हां खुश आ गोनी का है ना बोल चाहत रहे का और चनी चनी काहे ना चनी यहाँ खटिया पर चनी बैठी चली पानी ले आवता नी बुझा त तोरो टेंशन नहीं रहे हमरा से टेंशन ना नहीं खे हम हाँ। टेंशन काहे के रही आई है भाई आई टेंशन नहीं खे हमारा ये दादा टेंशन काहे के रही भाई लौकत है देखे कहां कोई दिया हैं साला तन की झूठ का बोलने के हम आई 15-20 दिन के बाद ही तो फरार तो सही में ना कपड़ा बिगिया तो बड़का लौकत है के पूरा बारखा लेखा वाला दिन करल बना हो हां बरखा लगा तो होइए तो खाली पनिए दियो काहे कि हम जाए मीठा उठा ली का ना पुलिया पर नाश्ता कइले हनी हां बैठा है जा बैठो ठीक है तो अब औरी बताओ ठीक बा का ठीक से ट्रेन में है ना गाड़ी एक में तो का कोई बात देखत नहीं ना कुछ लॉकडाउन में कैसे होता सर समाचार ठीक है बा हम कह देता नहीं हमार जवन बात अन उ कल गइल बिया गांवे गइल गाँव में हां रोकते रही गइनी बस के बात हमनी के नहीं खे वो गाँव में चल गई हां अभी तो रवा घरवा में घुसता नहीं ना और वो 10 मिनट आगे तो गइल ही पुलिया वाले हां पुलिया वाले बना भेट होखला ना उनिया बारखा लेखा होत रहल तो उनिया हां 10 मिनट के आंगा ही कल लिया अब टेंशन घरवा में हटी तो खटी हटाई मर्दइयो अच्छा हां चल बरखा आ गइल आज बरखो आवत रहे वो के नोने कोल बिया के कहां लुकाई पे कि का कोल बिया वाह के जब घर वाह नहीं न तिया तो उ रहिया तो हम काहे रही। आई रे दादा मोय भिंजनी न के बसवन लखन कहां रह जाता वसन आ गइलू बताओ अरे मन लिया का अब हो आई भवन चलो ना हो आई बड़ आ कोई बनी बात तब ना एक ना कहत रही कि 90 दिन बाद घर आई तो बड़ ए देखो नहीं मोय भिंजनी देखो हो आई मोय भिंजनी पुला पहाड़ा जन पड़ जा सुनी हां एक बात हां सुन तनी ए उनका से मत को हमरा की नैहर जाए खाती गोरे कह ए दे बचा रे कोई बड़ी रहे हम तो कह देले बानी अब का हम तो हम मरबे ना करब हम का करी हम तो कह देले बानी आइल हन तो कह देले हम तो सब बात पैसा मना ले हम रो बीच में बाकी मत बोलम हम ना बोलब ठीक बा हम उतना हम कह देले बानी ना हम देखी है अन्य घरवा बुनिया खुल गई हां पानी कोना घर में यही घरवा में तोहरे घरवा में जा देख हे जी आ गइल बनी गोड़ा गतानी का गई रहिस रे माई हम तोरा के गोड़ला तनी तू बता हम तोरा के गोड़ला तनी बोल मन रो कौन शब्द बोलल हन जी का है तोरा का हम जब कहले रही हम तो तोरा से मजाक में कहले रही हम तो गाड़ी धले ले रही
हैं हम तो गाड़ी धले ले रही सीरियस में मैंने भागत बोले नहीं था ना मत ये फालतू बोल के हम बिना ये तेरे भाग जाई बताई तो बेग लेके कहां छोड़ के कहीं जा सकता नहीं हम यही तरह हम दीदी के दिखावे खातिर उन्हें जाके उनका घर में बैठल न रही। तू दीदी के देखा खातिर कोई रहीस रे? हां जी तू दीदी के देखा खातिर तू कोई रहीस? हां जी अरे हम सही कह दें हम झूठ का कह दें हम दीदी के दिखा खातिर बोलेंगे के लोगों से इधर कह दे हम तुम्हारा से बोली है मत जानली तो बोली है मत ऐसा मत बोली लेकिन हम ये नहीं ना रही कोनो नहीं और कोई रही मैं इधर चल जाई बताई तो 2 बरस ले रहा बनिया 15-20 दिन तक ना रह सकत रही। तोरा कहत है ना कि तुम्हारा से बोली है मत जी बोली ना तू चुपचाप रह जानली तो बोली कुछ साला हम हो जले साड़ी एक को 1500 के 2000 के 2500 किन के लाओ तनी कि चलो हम इतना दिन इंतजार कर लेबे हम अपना हाथे ही घरे एकरा पहुंचा के आई तो ई बनल बे दादी जाती है यही तरी माफ कर दी ना देखी गोड़ पर गिरा तनी माफ कर दी तू हटते किनारे माफ कर दे अब कौन सा के चल गोरा दी तब तोरी खिसे रहती अब बोल लेंगे तब तो हाथ ना खिसे आता नहीं फिर जाबी तू ना अपना जे रोलिया के देब तब ना जाइब दुकान पकड़ता चल अब की पारी माफ करता नहीं आगे से तू देख लिए तो नहीं लेके जाए ना। हां चल कपड़ा अपना धो लिए कल सवेरे चले के कपड़ा तो धोई रेल बड़े कपड़ा धोए नहीं के ले पैक ना नहीं की कइले तो तोरा पते हो तू पैक ले ले चल ठीक बा चल हम आवत तनी देख ले कहां भैया गेल बो बैगवा कहां अपन धइले बनी बैगवा हम वो घर में रख देल भाई जाके भौजी से मांग के कुछ निकाल लिहन वो कम ना तेज हड़ी जने ना कि बाहर से आइल बन न मचे को क के निकाल लिहन निमन चीज हवा कर प्रणाम हम भोजपुरी गायक पप्पू परदेसी ई वीडियो पारिवारिक बनैले बन जा और अधिकतर ऐसन हो भी रहल बा त जितना भी भाई परदेश में कमाए वाला बड़े जे भी नया नया शादी करके गइल बा त भैया हो हाथ जोड़ के विनती बा कि जौन हम गलती कनी आप सब मत करी जा जो नहीं कैली तो आप सबके परिवार मत करो तो टाइम से आई हनियो जानी के मान ली माई बाबू से साथ छूटेला तो थोड़ा बुरा लागेला केहू के घर में रहे के अपन पति के साथ ज़्यादा दिन हो जाला था। तो आप सब एक चैनल के सब्सक्राइब करी कमेंट करी और जे भी भाई हमनी के लोकेशन बतावल चाहता जे भी भाई हमनी के अपना घरे बुलावल चाहता शूटिंग करे खातिर तो बुलाई जा हमनी के कॉन्टेक्ट नंबर बा 74 88 72 93 68 आप लोग एक बार अपन सेवा करे के मौका जरूर दीजा। नमस्कार प्रणाम हम सरिता सिंह वीडियो अच्छा लगल हो के तो चैनल के लाइक करिए शेयर करिए और सब्सक्राइब कर ना भूलिए।